सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल लगतरिए 11वां बेर लाल किला पर फहरौतन तिरंगा। 15 अगस्त से पहले देश भर में तिरंगा के रंग में रंग लगे पूरा देश। जम्मू कश्मीर में निर्वाचन आयोग समीक्षा कैलक, वहां जल्दीए करावल जा सका है चुनाव। अडानी मुद्दा पर 22 तारीख के कांग्रेस करत देशव्यापी विरोध प्रदर्शन। डेरा सच्चा सौदा प्रमुख बलात्कारी बाबा राम रहीम 21 दिन के पेरोल पर फिन अयलक बाहरे। बिहार के पूर्व सीएम लालू प्रसाद यादव बिहार के कानून व्यवस्था पर उठा रहलन हे सवाल। कोलकाता डॉक्टर मर्डर केस के जांच अब सीबीआई करत, कोलकाता हाई कोर्ट देलक आदेश। पुलिस लाइन भागलपुर में एगो महिला कांस्टेबल ओकर दूगो लइकन और सास के गला काट के हत्या कर देवल गेल त ओकर मरद फांसी पर झूलित मिलल। गुप्ता धाम से लौटित पटना के श्रद्धालु के कार दाऊद नगर भीर सोन नहर में गिर गेल, जकरा में 6 आदमी के हो गेल मौत। बांग्लादेश के प्रधानमंत्री मोहम्मद यूनुस ढाकेश्वरी मंदिर गेलन। उ कहलन लोकतंत्र में कोई हिंदू और मुसलमान न होवे है। पाकिस्तानी कोर्ट बुशरा बीबी के जमानत याचिका कर देलक खारिज। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप कहलन कि कमला हैरिस तीसरा दर्जा के फर्जी और नाकाबिल उम्मीदवार है। जगह जगह निकालल जा रहा है तिरंगा यात्रा। कोठी में वाहन चेकिंग के दौरान हथियार के साथे 3 गो बदमाश के पुलिस कैलक गिरफ्तार। गुलनार निःशुल्क सिलाई सेंटर में राखी मेकिंग प्रतियोगिता के प्रतिभागी सभे के कैल गेल सम्मानित। आओ अब कुछ खेल के समाचार। ओलंपिक खत्म होवे के बाद अपन अपन देश लौटलन खिलाड़ी। विजेता खिलाड़ी के अलगे अलगे तरह से ओकर देश कर रहा है सम्मानित। श्रीलंका इंग्लैंड के यान बेल के बल्लेबाजी कोच नियुक्त कैलक है। भारत के प्रमोद भगत पैरा बैडमिंटन से 18 महीना लेल कर देल गेलन निलंबित। उन्हें विनेश फोगाट के पदक पर फैसला कल न आ सकल, अभी फैसला 16 तारीख के आवत। चली चलित अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।